बोलो भरतरी बाबा की जय। तो साहब अश्वपाल के पिंगला राणी के गाढ़ो प्रेम होगो दोन्यां के आपस के मायने। तो साहब सारे दिन भर तो पिंगला राणी अश्वपाल से हांसी मजाक चौपड़ पासा खेलती रहे। और बाद के मायने वो आपकी ड्यूटी के ऊपर चली जाए, तो राजा भरतरी ने कुछ भी मालूम कोनी साहब ई बात। बांदी चौकीदारी कर री सी, अर वे दोनों जणा चौपड़ पासा खेल रिया जा, पिंगला राणी और अश्वपाल। बांदी भागी भागी आर कह जे, महाराणी जी मरगा, महाराणी जी मरगा, महाराणी जी मरगा। काई बात हुई? कह जे महाराज साहब आ रिया। अर मैं तो ध्यान ही कोनी दियो, मने तो थोड़ी सी नींद आगी, नहीं मैं दूर तक नजर राखूं छूं, अर वे तो अठे कने ही आगा सीढ़ियां के मायने। तो कह जे घबराओ मत। अब अश्वपाल घबरागो, राणी म्हारी तो मौत आगी, यो काई होगो? कि काई चिंता मत करे। डर जे मत, ए, डर जे मत म्हारे होता, डर क्या को रे, डर जे मत, ए, डर जे मत म्हारे होता, डर क्या को रे, डर जे मत। डर जे मत म्हारे होता, डर जे मत म्हारे होता, डर क्या को रे, डर जे मत। डर जे मत म्हारे होता, डर क्या को रे, डर जे मत। डर जे मत रे, डर जे मत। ओ डर जे मत रे, डर जे मत। डर जे मत म्हारे होता, डर क्या को रे, डर जे मत। पिंगला महाराणी चौपड़ पासा खेले। पिंगला महाराणी चौपड़ पासा खेले। पिंगला महाराणी चौपड़ पासा खेले। अश्वपाल झूठी गपसप मेले। अश्वपाल झूठी गपसप मेले। अश्वपाल झूठी गपसप मेले। बांदी भागी आई, नंबर आगो मरबा को रे, डर जे मत। ए, डर जे मत। ए, डर जे मत म्हारे होता, डर क्या को रे, डर जे मत। हाँ, बांदी भागी आई, नंबर आगो मरबा को रे, डर जे मत। डर जे मत म्हारे होता, डर क्या को रे, डर जे मत। डर जे मत रे, डर जे मत हो रे, डर जे मत। डर जे मत म्हारे होता, डर क्या को रे, डर जे मत। काई कह री जे बांदी राणी ने, आ रयो महाराणी महाराज महल में। आ रयो महाराणी महाराज महल में, आ रयो महाराणी महाराज महल में। था दोन्यां को काल मौत म्हारी भी गैल में। था दोन्यां को काल मौत म्हारी भी गैल में। था दोन्यां को काल मौत म्हारी भी गैल में। अब एलम काई होसी आज छुपबा को रे, डर जे मत। अब एलम काई होसी आज छुपबा को रे, डर जे मत। डर जे मत म्हारे होता, डर क्या को रे, डर जे मत। अश्वपाल गयो लोट पगां में। अश्वपाल गयो लोट पगां में, अश्वपाल गयो लोट पगां में। खट छुपूं राणी अब छोटी सी जगह में। छुपूं राणी अब छोटी सी जगह में, कठे छुपूं राणी अब छोटी सी जगह में। जिण आ गयो ख्याल सारा घर का को रे, डरजे मत। जिण आ गयो ख्याल सारा घर का को रे, डरजे मत, डरजे मत, म्हारे होता डर क्यां को रे, डरजे मत। असोपाल पगां के मांयने पड़गो, राणी मने बचा कोई भी प्रकार सूं। के चिंता मत करे। तो एक कूणा के मांयने बैठा दियो, कूणा में बैठा अर एक मोटो सो कपड़ो ओढ़वा दियो अर बींका माथा के माळे चिमनी मेल दीनी साहब, उजाळो कर दियो। हाँ, उजाळो कर दियो के हाल मत जाजे, नहीं तो राजा आ रियो जा देख लिए। के मैं कयां डटूंलो अत्ती देर ताई? के बस हाले ही मत। अब या थारे ऊपर छे, मरेलो तो तू मरेलो चलार, मैं तने बचा दियो छे। तो साहब कूणा में बैठा अर एक मोटो सो कपड़ो ओढ़ा अर माथा के माळे चिमनी मेल दी, के गाडो ये हो। ठीक। कूणा में बिठा कर कपड़ो उढ़ायो। कूणा में बिठा कर कपड़ो उढ़ायो, कूणा में बिठा कर कपड़ो उढ़ायो। माथा ऊपर राणी, माथा पर राणी दीपक जलायो। माथा पर राणी दीपक जलायो, माथा पर राणी दीपक जलायो। हिलजे मत प्रेमी आसण दिवला को रे, डरजे मत। हिलजे मत। हिलजे मत प्रेमी आसण दिवला को रे, डरजे मत, डरजे मत, डर क्यां को रे, डरजे मत। तो अश्वपाल ने दिन में तारा दिख गया साहब, बिना रे रात दिख्या दिन में तारा। बिना रे रात दिख्या दिन में तारा, बिना रे रात दिख्या दिन में तारा। राजा भरतरी महल में आगो। राजा राणी बातां कर रिया छे, बीने देखो जी आकाश में चढ़ रियो था, जो बरगा। बिना रे रात दिख्या दिन में तारा। बिना रे रात दिख्या दिन में तारा, बिना रे रात दिख्या दिन में तारा। वो देवी देव मना रयो सारा। देवी देव मना रयो सारा, देवी देव बुला रयो सारा। अणी चूकी धार मारी सांसो हिलबा को रे, डरजे मत। ए, डरजे मत, डर क्यां को रे, डरजे मत। अणी चूकी धार मारी सांसो हिलबा को रे, डरजे मत, डरजे मत, म्हारे होता डर क्यां को रे, डरजे मत। डरजे मत रे, डरजे मत हो रे, डरजे मत, डरजे मत, म्हारे होता डर क्यां को रे, डरजे मत। देखो, अब राजा ने उल्लू बणा री छे पिंगला। काई करी छे, पति देव, मने तो थांके बिना छे जो मन ही कोनी लागे। मैं पतिव्रता लुगाई छूं, थांका दर्शन कर्या बिना छे जो मैं जिंदी रही कोनी सकूं, मारो तो मन ही कोनी लागे। राजा जी ने फर्रा फेंके पिंगला पियारी। ओ। राजा जी ने फर्रा फेंके पिंगला पियारी, राजा जी ने फर्रा फेंके पिंगला पियारी। अरे सच्चो थांसूं प्रेम पिया पतिव्रता नारी। सच्चो थांसूं प्रेम पिया पतिव्रता नारी। सच्चो। सचो थांसूं प्रेम पिया पतिव्रता नारी। जाको मैं सारे दिन महल के मांयने एकली पड़ी पड़ी रोती रूं छूं थांके अठे। थे तो दरबार में चल्या जाओ। महलां रोऊं छूं अकेली, म्हारो ध्यान राखो, डरजे मत। ओ महलां रोऊं छूं मैं अकेली, म्हारो ध्यान राखो रे, डरजे मत, डरजे मत, म्हारे होतां डरप्या को रे, डरजे मत। औरत आगे सब भोळा रे कबूतर। औरत आगे लोग सब भोळा रे कबूतर। औरत आगे लोग सब भोळा रे कबूतर। जाण सक्यो न कोई तिरिया चरित्र। जाण सक्यो न कोई तिरिया चरित्र। जाण सक्यो न कोई तिरिया चरित्र। भगवान साईं देख लियो काम बांको रे, डरजे मत। भगवान साईं देख लियो काम बांको रे, डरजे मत, डरजे मत, म्हारे होतां डरप्या को रे, डरजे मत, डरजे मत, हो रे डरजे मत, डरजे मत, म्हारे होतां डरप्या को रे, डरजे मत। बोलो भरतरी बाबा की जय। तो कह, आपणा ही महल ने फुड़ाओ। राणी, या कांई बात करी थे? अजी सारा ने थोड़ी एक खिड़की बणा द्यो, जो थे दरबार में बैठ्याड़ा रोगा, तो आया किया मैं थाने देखती रूं, अठे पिलंग माळे सूती सूती। भाई महाराज साहब से जो सिंहासन माळे बैठ्या, देखो जुगतां घड़ री है। कहे, नहीं पतो ही, अरे बांदी ने बाद में कदे नींद आ जाए, अरे तो टप दे ही मांयने आ जाए, तो बापड़ो असोपाल मारियो जाए और आपणी भी मौत आ जाए। तो कहे जी महल ने फुड़वा और अयां की तरह सूं छे कोन जो इंतजाम करो जो सीधी छे जो थांके ऊपर नजर पड़े, मैं थाने देखती रहूं। तो कहे फेर नहीं तो थांकी सर मैं मर जाऊंली, थांकी सर, हाँ। क्यों मैं पतिव्रता लुगाई जो, म्हारे जैसी लुगाई छे जो कोई दुनिया में थाने हेरेड़ी ला देली। हाँ, लाखां के मायने एक, अयां की लुगाई छूं मैं, मैं जिंदी कोन रहणी नहीं। अब देखो राजा बहादुर जो बात। अरे, कोन रहणी रे आपणे बिना। कोन रहणी, कोन रहणी, हम मर जाए यार, फुड़वाई महल। तो साहब कारीगरां ने बुलवा और साहब खिड़की बनवा दीनी और राजा भरतरी दरबार के मायने जंडे बैठो छो ने, जो बिल्कुल साहब कई महलां ने फुड़वा दिया, एक ने फुड़वायो, दूसरा ने फुड़वायो, फुड़वाती फुड़वाती सबके खिड़कियां लगवा दी और आराम से निगाह मांय बो राजा बैठो छे। कड़ी ने में जा हाले चाले जावे आवे ने तो सारो ध्यान सूती सूती राख लिया पड़ी पड़ी। अब बोल के जब असोपाल बोल, गज मान गवा जी का। हाँ, आइंदा के लिए तने कोई चिंता कर, मस्त रह तू। तो देखो राजा ने कांई करी जे, पिंगला राणी कांई करी जे भरतरी राजा ने। आहा, मारो मन नहीं लागे। हाँ जी, मारो मन नहीं लागे। राजा जी, मैं एक पुरुष की लार। मारो मन नहीं लागे। मन पल भर भी ना लागे, दिल निकल निकल कर भागे। मन पल भर भी ना लागे, दिल निकल निकल कर भागे। मन पल भर भी ना लागे, दिल निकल निकल कर भागे। मने हरदम राखो सागे जी, थे ले चालो दरबार। मने हरदम राखो सागे जी, थे ले चालो दरबार। मारो मन नहीं लागे राजा जी, मैं एक पति की नार। एक पति की नार, नार पिंगला पतिव्रता नार, थां बिन जीणो बेकार। मारो मन नहीं, मारो मन नहीं। बिल्कुल सही है। राजा जी, मैं एक पति की नार। मैं इकली रह ना पाऊं, रो रो कर जी मर जाऊं। मैं इकली रह ना पाऊं, अब रो रो कर मर जाऊं। मैं इकली रह ना पाऊं, अब रो रो कर मर जाऊं। किण विध दुख ने दर्शाऊं जी, चरणा की ताबेदार। किण विध दुख ने दर्शाऊं जी, चरणा की ताबेदार। मन नहीं लागे राजा जी, मैं एक पति की नार। एक पति की नार, नार पिंगला पतिव्रता नार, थां बिन जीणो बेकार। मारो मन नहीं, मारो मन नहीं लागे राजा जी, मैं एक पति की नार। कांई गप्पा रखसा री जे राणी राजा ने। थांकी सूरत की मैं प्यासी, थां बिछुड़्या होय उदासी। थांकी सूरत की मैं प्यासी, थाने बिछुड़्या होय उदासी। थांकी सूरत की मैं प्यासी, थाने बिछुड़्या होय उदासी। उड़ जावे म्हारी हांसी जी, मने मत जाओ छोड़ अबार। उड़ जावे म्हारी हांसी जी, मत जाओ छोड़ अबार। मारो मन नहीं लागे राजा जी, मैं एक पति की नार। एक पति की नार, नार थां बिन जीणो बेकार। एक पति की नार, नार थां बिन जीणो बेकार। मारो मन नहीं लागे। बोल कर खाली। मैं एक पति की नार। सन्मुख खिड़की बणवा द्यो, म्हारा दिल को दर्द मिटा द्यो। सन्मुख खिड़की बणवा द्यो, म्हारा दिल को दर्द मिटा द्यो। सन्मुख खिड़की बणवा द्यो, म्हारा दिल को दर्द मिटा द्यो। दिन रात दरस करवा द्यो जी, नहीं हो जास्यूं बेकार। दिन रात दरस करवा द्यो जी, नहीं हो जास्यूं बेकार। म्हारो मन नहीं लागे राजा जी, मैं एक पति की नार। अजी एक पति की नार, नार पिंगला पतिव्रता नार रे। म्हारो मन नहीं लागे राजा जी, मैं एक पति की नार। कांई करी रे? खिड़की सिंहासन सामी। उड़वा दिया साहब, खिड़कियां निकलवा ली। खिड़की सिंहासन सामी, वा पापण करे सलामी। टाटा टाटा। खिड़की सिंहासन सामी, वा पापण करे सलामी। हाँ, खिड़की सिंहासन सामी, वा पापण करे सलामी। दिया जाल जगत में नामी जी, नहीं पकड़ सके मोट्यार। दिया जाल जगत में नामी जी, नहीं पकड़ सके मोट्यार। मारो मन नहीं लागे राजा जी, एक कुर्सी नार। एक पति की नार, नार था बिन जीणो बेकार। मारो मन नहीं लागे राजा जी में एक पति की नार। मारो मन नहीं लागे राजा जी में एक पति की नार। ईको खातो चले उचंती, कई समझ रहा सतवंती। ईको खातो चले उचंती, कई समझ रहा सतवंती। ईको खातो चले उचंती, कई समझ रहा सतवंती। या दिखत में लजवंती जी, कई बैठ गया झख मार। अजी या दिखत में लजवंती जी, कई बैठ गया झख मार। मारो मन नहीं लागे राजा जी में एक पति की नार। अब कहे ताक ताकन झांक तो काई करे? तक ताकन झक तो हारे, या चोट होठ पर मारे। अजी तक ताकन झक तो हारे, या चोट होठ पर मारे। तक ताकन झक तो हारे, या चोट होठ पर मारे। भगवान सहाय सो जा रे, अब तन नींद सता रही यार। भगवान सहाय सो जा रे, अब तन नींद सता रही यार। मारो मन नहीं लागे राजा जी में एक पति की नार। एक पति की नार, नार पिंगला पतिव्रता नार, था बिन जीणो बेकार। मारो मन नहीं लागे राजा जी में एक पति की नार। बोलो जगदम्बा भगवती की जय। तो असुपाल के और पिंगला रानी के प्रेम चलतो रियो। राजा ने बा भरतरी राजा ने फर्रा फेंकती री। राजा भगवान को भक्त छो, भोळो छो राजा। एक दिन छे जो विक्रमादित्य घूमतो घूमतो बी घुड़शाला के मायने चल्यो जाए छे, बी घोड़ा का तबेला के मायने, तो साहब बंडे असुपाल दिख्यो। और कछ मारो ठको वो असुपाल कड़े गयो? अयां चौतरफ नजर घुमावे छे तो बी बांदी की साथ आ रियो छो गुप्त द्वार से, जनाना महलां सूं आतो दिख्यो। तो देखो अब चक्कर पड़ रही है। नारी की लीला न्यारी रे, कोई न पायो पार। नारी की लीला न्यारी रे, कोई न पायो पार। नारी की लीला न्यारी रे, कोई न पायो पार। आई ना नबज पकड़ में रे, कुछ बैठो नहीं सुमार। आई ना नबज पकड़ में रे, कुछ बैठो नहीं सुमार। आई ना नबज पकड़ में रे, कुछ बैठो नहीं सुमार। औरत के आगे बड़ा बड़ा भी बैठ गया झख मार। औरत के आगे बड़ा बड़ा भी पड़्या देखड़ी खार। औरत के आगे बड़ा बड़ा भी पड़्या देखड़ी खार। औरत के आगे बड़ा बड़ा भी पड़्या देखड़ी खार। भरतरी राजा रानी पे कर लीन्यो इतबार। भरतरी राजा रानी पे कर लीन्यो इतबार। भरतरी राजा रानी पे कर लीन्यो इतबार। भाई की असोपाल ने एक रोज बांदी लेवण ने आई। असोपाल ने एक रोज बांदी लेवण ने आई। बेचैन हुई पिंगला राणी तन झटपट महल बुलाई। बेचैन हुई पिंगला राणी तन झटपट महल बुलाई। चालाकी सारी निरख परख ली विक्रम राजकुमार, भाई की कत्ल कराबा ने जिल्लाद बुलाया चार। चालाकी सारी निरख परख ली विक्रम राजकुमार रे, नारी की लीला न्यारी रे, कोई न पायो पार। आई ना नब्ज पकड़ में रे, कुछ बैठ्यो नहीं सुमार। औरत के आगे बड़ा बड़ा भी पड़्या थे कड़ी खार। भरतरी राजा राणी पे कर लीन्यो इतबार। भाई की कत्ल कराबा ने जिल्लाद बुलाया चार। बांदी राणी ने कह दे कि ले राणी, सारी पोल खुल चुकी है। देख लियो सब खेल, गयो धीरज को बंधो टूट। देख लियो सब खेल, गयो धीरज को बंधो टूट। और कौन सुणे किसको कहूँ, पी गयो जहर की घूंट। कौन सुणे किसको कहूँ, पी गयो जहर की घूंट। दिल सूं ना निकली वार्ता, हो गई आर की पार। भरतरी राजा राणी पे कर लियो इतबार। दिल सूं ना निकली वार्ता, हो गई आर की पार। नारी की लीला न्यारी रे, कोई न पायो पार। भरतरी राजा राणी पे कर लीन्यो इतबार। भाई की कत्ल कराबा ने जिल्लाद बुलाया चार। अजी एक दिन विक्रम वीर रात ने घुड़शाला में आयो। एक दिन विक्रम वीर रात ने घुड़शाला में आयो। अर तन में लागी लपट आग की, असोपाल नहीं पायो। तन में लागी लपट आग की, असोपाल नहीं पायो। आयो फिर काफी देर सूं, आयो फिर काफी देर सूं, ली विक्रम काढ़ कटार, भाई की कत्ल कराबा ने जिल्लाद बुलाया चार। आयो फिर काफी देर सूं, ली विक्रम काढ़ कटार, नारी की लीला न्यारी रे, कोई न पायो पार। भरतरी राजा राणी पे कर लीन्यो इतबार, भाई की कत्ल कराबा ने जिल्लाद बुलाया चार। तो साहब, यां जनाना महल से गुप्त रास्ते वेर आयो ने घुड़शाला के मायने तो विक्रमादित्य खड़ो मिल्यो, खट गिरीवान पकड़ लियो, क्यों रे बता रे के कमीण, तू कड़े गयो थो रे? सुण रे नीच कमीण, बता कां गयो छोड़ कर ड्यूटी। सुण रे नीच कमीण, बता कां गयो छोड़ कर ड्यूटी। अर अब आइंदा हरकत की तो पकड़ टांग द्यूं खूंटी। अब आइंदा हरकत की तो लाश टांग द्यूं खूंटी। आई आई जय। अब आइंदा हरकत की तो लाश टांग द्यूं खूंटी। अब आइंदा हरकत की तो लाश टांग द्यूं खूंटी। इतनी कह विक्रम चल्यो गयो, अब काई करूं करतार। नारी की लीला न्यारी रे, कोई न पायो पार। इतनी कह विक्रम चल्यो गयो, अब काई करूं करतार रे। नारी की लीला न्यारी रे, कोई न पायो पार। भरतरी राजा राणी पे कर लीन्यो इतबार। भाई की कत्ल कराबा ने जिल्लाद बुलाया चार। तो विक्रमादित्य ने सारी बात को मालूम पड़ चुक्यो जो कि यो असोपाल पिंगला राणी से प्रेम कर राख्यो जे। तो लेकिन भाई साहब ने कह द्यांला तो भाई साहब न जाणे माने या न माने, क्योंकि वे भाभी की बात के ऊपर ज्यादा विश्वास करे। लेकिन सहन कोनी हुई, एक दिन गाढ़ी छाती करे, हिम्मत कर भाई ने कह दी ने। अजी कर हिम्मत भाई ने एक दिन भेद बतायो खोल। कर हिम्मत भाई ने एक दिन भेद बतायो खोल। और भाभी हद बदमाश हो गई, नहीं आपने तोल। भाभी हद बदमाश हो गई, नहीं आपने तोल। कुटुम के दाग लगायो दीन्यू कर, कुटुम के दाग लगायो दीन्यू, कुटुम के दाग लगायो। कुटुम के दाग लगा दीन्यू कर असुपाल से प्यार। कुटुम के दाग लगा, कुटुम के दाग लगा दीन्यू कर असुपाल से प्यार। नारी की लीला न्यारी रे, कोई न पायो पार। अरे कुटुम के दाग लगा दीन्यू कर असुपाल से प्यार रे, नारी की लीला न्यारी रे, कोई न पायो पार। भारत री राजा रानी पे कर लीन्यो इतबार, भाई की कत्ल कराबा ने जल्लाद बुलाया चार। कुटुम के दाग लगा दीन्यू कर असुपाल से प्यार, नारी की लीला न्यारी रे, कोई न पायो पार। नारी की लीला न्यारी रे, कोई न पायो पार। आई ना नब्ज पकड़ में रे, कुछ बैठो नहीं सुमार। औरत के आगे बड़ा बड़ा भी पड़्या टेकड़ी खार। भारत री राजा रानी पे कर लीन्यो इतबार, भाई की कत्ल कराबा ने जल्लाद बुलाया चार। गुप्त रास्ते बांदी की संग नित की महल बुलावे। गुप्त रास्ते बांदी की संग नित की महल बुलावे। और भाभी मात समान मगर हरकत देखी ना जावे। भाभी मात समान मगर हरकत देखी ना जावे। मैं आंख्यां देखी ना मानो तो देखो थे अजमार। नारी की लीला न्यारी रे, कोई न पायो पार। म्हारी आंख्यां देखी ना मानो तो देखो थे अजमार। भाई की कत्ल कराबा ने जल्लाद बुलाया चार। नारी की लीला न्यारी रे, कोई न पायो पार। इतनी बात विक्रमादित्य ने कहता ही भरतरी राजा के तन बदन में आग लाग गई। कि ले विक्रम, अगर तू भाई न होतो न तो थारी जबान निकाल लेतो। बुरा बोल मत बोले विक्रम, बंद कर बुरी जबान। बुरा बोल मत बोले विक्रम, बंद कर बुरी जबान। और भाई अगर तू ना होतो तो खींच काढतो प्राण। भाई अगर तू ना होतो तो खींच काढतो प्राण। ऐसी औरत जग में बिरली, पिंगला सी पतिव्रता नार। अयां की औरत संसार में ही कोनी। ऐसी औरत जग में बिरली, पिंगला सी पतिव्रता नार। नारी की लीला न्यारी रे, कोई न पायो पार। ऐसी औरत जग में बिरली, पिंगला सी पतिव्रता नार। भाई की कत्ल कराबा ने जल्लाद बुलाया चार। नारी की लीला न्यारी रे, कोई न पायो पार। तो साहब विक्रमादित्य ने धमका दियो कि म्हारी नजर के सामने सूं चल्यो जाओ सब। तो साहब विक्रमादित्य आपको सो मुंडो लेर चल्यो जाए जे, और बठीने वो अश्वपाल राणी कने जाबो छोड़ दियो। राणी को चिंता होगी कि अश्वपाल के कोनी आ रियो, बांदी तू लेर आ। तो साहब बांदी जार कह जे कि महाराणी साहब बुलावे थाने। कह जे मैं तो कोनी चालूं। सारी कहानी बता दी कि अयां विक्रमादित्य ने मालूम पड़ गो, छोटा सरकार ने, म्हारी तो मौत आ चुकी। अश्वपाल नहीं आयो बांदी जल्दी लेकर आव। अश्वपाल नहीं आयो बांदी जल्दी लेकर आव। और वापिस बांदी आई पकड़कर रोई राणी का पाँव। वापिस बांदी आई पकड़ कर रोई राणी का पाँव। वापिस बांदी आई पकड़ रोई राणी का पाँव। वापिस बांदी आई पकड़ रोई राणी का पाँव। खुल गई पाप की पोट, मरम जाण्यो छोटो सरकार, नारी की लीला न्यारी रे, कोई न पायो पार। खुल गई पाप की पोट, मरम जाण्यो छोटो सरकार, बाई की कतल करा बाने जल्लाद बुलाया चार, नारी की लीला न्यारी रे, कोई न पायो पार। तो साहब खया जिया बिने कदे एक बार चालतो सरी राणी के सामने पेश कर दियो तो राणी हिम्मत बंधा री छे असोपाल ने कि कोई बात की चिंता मत करे। असोपाल मत डरे, छोकरो काई सके बिगाड़। असोपाल मत डरे, छोकरो काई सके बिगाड़। अर विक्रम अपणा बैरी ने द्यूं जड़ सूं आज उखाड़। विक्रम अपणा बैरी ने द्यूं जड़ सूं आज उखाड़। चावे तो राज दिला द्यूं, मत कर चिंता। ए, चावे तो राज दिला द्यूं, मत कर चिंता जिगरी यार। बाई की कतल करा बाने जल्लाद बुलाया चार। चावे तो राज दिला द्यूं, मत ना चिंता जिगरी यार। कतल करा बाने जल्लाद बुलाया चार। नारी की लीला न्यारी रे, कोई न पायो पार। चलो सा, असोपाल ने हिम्मत बंधा दी कि कोई बात की चिंता मत करे। अब देखो राणी काई षड्यंत्र रचे छे पिंगला राणी। नगर के मांयने एक सेठ छो बहुत तगड़ो, पीसाळो। तो साहब सेठ जी ने कोई नौकर के हाथ भेज बुलवा लियो साहब महल के मांयने। महल में बुला और सेठ जी ने कह दे कि सेठ जी, एक म्हारो काम करणो पड़ेलो। कि बोलो महाराज। कि राजा भरतरी के दरबार के मांयने जा, जद भी जरूरत पड़े ने अर मैं बुलाऊं, जद राजा भरतरी ने दरबार में जा रो रो अर नाटक कर कर यां खोलां कि महाराज, यो थांको छोटो भाई है एक विक्रमादित्य, जो बांके मोहल्ला के मांयने चले जाए छे अर छोटी मोटी बहू बेटियां से छेड़खानी करे छे महाराज, तो म्हे तो ई नगरी ने छोड़ जा रिया। अयां कह दीजे के मैं बुलाऊं जद। अजी नगर सेठ ने राणी दियो हार हाथ के मांई। नगर सेठ ने राणी दियो हार हाथ के मांई। 9.25 करोड़ को हार निकाळ दे दियो इनाम के मांयने कि यो काम करणो पड़ेलो। तो साहब बाण्या सा लालच में आगा। देखो साहब, अन्याय के ऊपर, हाँ, बीड़ो उठा रियो। नगर सेठ ने राणी दियो हार हाथ के मांई। नगर सेठ ने राणी दियो हार हाथ के मांई। अर बहू बेटियां से छेड़ करे या खीजे थांको भाई। बहू बेटियां सूं छेड़ करे या खीजे थांको भाई। झट हांभळ लियो बाणियो, धर्म ने दियो विसार। नारी की लीला न्यारी रे, कोई न पायो पार। झट हांभळ लीनी बाणियो, धर्म ने दियो विसार। नारी की लीला न्यारी रे, कोई न पायो पार। भरतरी राजा राणी पे कर लीन्यो इतबार। भाई की कत्ल करा बाने जल्लाद बुलाया चार। बठीने एक दिन राजा महल में जाए छे, तो राणी साहब खटवा की पाटी लेर पड़ी हुई छे, रोबा लागी कि राजा भरतरी देखर बोले कि राणी, काई बात हुई? कि महाराज, पूछो ही मत, बड़ी अन्याय हुई। असोपाल की खातिर राणी रच दीन्यो षड्यंत्र। असोपाल की खातिर राणी रच दियो षड्यंत्र। अर कोप भवन में जाय पड़ी सिकला बांधी ने मंत्र। कोप भवन में जाय पड़ी सिकला बांधी ने मंत्र। राजा ने राणी खे दीनी विक्रम देवर बदकार। नारी की लीला न्यारी रे, कोई न पायो पार। राजा ने राणी खे दीनी विक्रम देवर बेकार। नारी की लीला न्यारी रे, कोई न पायो पार। भरतरी राजा राणी पे कर लीन्यो इतबार। माया चार। तो राणी नाटक कर लिया, रोती जा री छे। राजा भरतरी ने कह दे कि महाराज, मैं पतिव्रता छी, लेकिन अब पतिव्रता कोन रही। धर्म नष्ट कर दियो सती को, रही नहीं पतिव्रता। धर्म नष्ट कर दियो सती को, रही नहीं पतिव्रता। और थांको भाई विक्रम कर ली नीच कर्म में सुरता। थांको भाई विक्रम कर ली नीच कर्म में सुरता। सुबरण के काई मती, लगा दी राणी ने फटकार। भरतरी राजा राणी पे कर लीनो इतबार। सुबरण के काई मती, लगा दी राणी ने फटकार। नारी की लीला न्यारी रे, कोई न पायो पार। भरतरी राजा राणी पे कर लीनो इतबार। भाई की कत्ल कराबा ने जल्लाद बुलाया चार। लियो महाराज, ई प्रकार से थांको छोटो भाई छे जो बदनीति करी महाराज। तो राजा भरतरी गुस्सा में आगो, राणी ने फटकार दी कि राणी, तू म्हारा भाई के लिए या काई बात कह री छे? वो तो एक तरह को धर्म को देवता छे, और देवता भी बीं कने फैसलो कराबा आवे छे। इतो म्हारो भी सम्मान कोनी करे नगरी के मायने, और जी टाइम वो निकले छे ने, तो दुनिया चरण छूबा टे छे जो लाइन लाग जाए। तू या काई बात कह री छे? चोखो कहे महाराज मत मानो। नहीं कहे मान जाऊंलो, लेकिन कोई सबूत बता म्हारा भाई। तो नगर सेठ ने पहली तैयार कर मेल्यो तो राणी। धर्मदेव पर दोष लगावे क्यों हो री यमदूत? धर्मदेव पर दोष लगावे क्यों हो री यमदूत? इंसाफ करूं ई वक्त भ्रात को, बता कोई सबूत। इंसाफ करूं ई वक्त भ्रात को, बता कोई सबूत। पिंगला पहली ही कर राख्यो छो बीं नगर सेठ ने त्यार। भरतरी राजा राणी पर कर लीनो इतबार। पिंगला पहली ही कर राख्यो छो एक नगर सेठ ने त्यार रे। नारी की लीला न्यारी रे, कोई न पायो पार। भरतरी राजा राणी पे कर लीनो इतबार। भाई की कत्ल कराबा ने जल्लाद बुलाया चार। चलो सा, राणी ने तो फटकार दी ने बठीने राणी खट देख जो कोई नौकर चाकर ने भेजर सेठ ने इशारो कर दियो कि आजा दरबार में, तू रो रो र नाटक सुणा दे। षड्यंत्र पहली तैयार कर मेल्यो छो ने। तो साहब वो नगर को सेठ छो ने, वो राजा भरतरी का दरबार में चले गो, रो रो र बुरा हाल कर दिया, पग पकड़ लिया, कहे महाराज, मैं तो ई नगरी ने छोड़ जा रह्यो छूं, मैं तो बहुत दुखी हूँ। काई दुख छे बता भाई। अजी गयो राज दरबार सेठ जी, निगल नरक की घूंट। गयो राज दरबार सेठ जी, निगल नरक की घूंट। और बहू बेटियां की इज्जत थांको भाई लीनी लूट। बहू बेटियां की इज्जत थांको भाई लीनी लूट। ज्वाला एकदम से भड़क उठी, थर्रा उठ्यो दरबार। नारी की लीला न्यारी रे, कोई न पायो पार। ज्वाला एकदम से भड़क उठी, थर्रा उठ्यो दरबार। नारी की लीला न्यारी रे, कोई न पायो पार। भरतरी राजा राणी पे कर लीनो इतबार। भाई की कत्ल कराबा ने जल्लाद बुलाया चार। तो साहब राणी तो पहला दिन खैरी जी, अर साहब वो दूसरे दिन सेठ और आगो तो अब राजा के सबूत मिलणी थी। कहे महाराज, म्हांकी बहू बेटियां की थांको भाई विक्रमादित्य छे जो यां मोहला में चल्यो जाए छे, इज्जत लूटे छे। महाराज जी, मैं तो दुखी होगा, ई नगरी ने छोड़ जा रह्यो। ज्वाला एकदम से भड़क उठी, थर्रा उठ्यो दरबार, भाई की कत्ल कराबा ने जिल्लाद बुलाया चार। अजी देखो त्रिया जाल बाल की खाल काटबो करड़ी। देखो त्रिया जाल बाल की खाल काटबो करड़ी। अर खा जाए गादड़ो पीठ फेर भी नापी पावे लरड़ी। खा जाए गादड़ो पीठ फेर भी नापी पावे लरड़ी। भगवान साय की कथा सुणे कोई मूछाळो मोट्यार, नारी की लीला न्यारी है कोई न पायो पार। भगवान साय की कथा सुणे कोई मूछाळो मोट्यार, नारी की लीला न्यारी रे कोई न पायो पार। भरतरी राजा राणी पे कर लीन्यो इतबार, भाई की कत्ल कराबा ने जल्लाद बुलाया चार। बोलो भरतरी बाबा की जय। बाई की कत्ल कराबा ने जिल्लाद चार बुलवाया। बाई की कत्ल कराबा ने जिल्लाद चार बुलवाया। भाई की कत्ल कराबा ने जिल्लाद चार बुलवाया। भाई की कत्ल कराबा ने जिल्लाद चार बुलवाया। अंधो हो जावे सर्प अगर औरत की पड़ जा छाया। अंधो हो जावे सर्प अगर औरत की पड़ जा छाया। भाई की कत्ल कराबा ने जिल्लाद चार बुलवाया। जिल्लाद चार बुलवाया, जिल्लाद चार बुलवाया। जिल्लाद चार बुलवाया, ओ जिल्लाद चार बुलवाया। भाई की कत्ल कराबा ने जिल्लाद चार बुलवाया। तो महाराज राणी तो खरी जी पिंगला, अर वो सेठ बात कही ने तो राजा के फिट बैठगी। अरे गजबा राणी बिल्कुल सही है जी। खट महाराज चार जिल्लादां ने बुला लिया कि विक्रमादित्य की कत्ल कर दी जाए। मत देर करो रे पकड़ो, जंजीर हथकड़ी जकड़ो। मत देर करो रे पकड़ो, जंजीर हथकड़ी जकड़ो। मत देर करो रे पकड़ो, जंजीर हथकड़ी जकड़ो। ले जावो बंदखंड बीच नीच ने कुल के दाग लगाया। अरे ले जावो बंदखंड बीच नीच ने कुल के दाग लगाया। भाई की कत्ल कराबा ने जिल्लाद चार बुलवाया। अंधो हो जावे सर्प अगर औरत की पड़ जा छाया। नाजुक देही घबराई, रोवे झुर झुर छोटो भाई। नाजुक देही घबराई, रोवे झुर झुर छोटो भाई। नाजुक देही घबराई, रोवे झुर झुर छोटो भाई। हाथ पगां के मायने जंजीर हथकड़ियां जुड़ दीनी साहब। कुछ बदन करो रे ढीला, म्हारी दुख पावे अब काया। कुछ बदन करो रे ढीलो, म्हारी दुख पावे अब काया रे। भाई की कत्ल कराबा ने जिल्लाद चार बुलवाया। तो वे जिल्लाद लेर जावा लाग्या ने, जणा भाई ने प्रणाम करवा की मैं भाई साहब ने आखिरी प्रणाम कर चालूं, चरणां में ढोक दे चालूं। ओ भैया मर्जी थारी, प्रणाम आखरी म्हारी। ओ भैया मर्जी थारी, प्रणाम आखरी म्हारी। ओ भैया मर्जी थारी, प्रणाम आखरी म्हारी। जद ठोकर धरी भरतरी विक्रम हाहाकार मचाया। जद ठोकर धरी भरतरी विक्रम हाहाकार मचाया। भाई की कत्ल कराबा ने जिल्लाद चार बुलवाया। चरणां में ढोक दीनी, जणा राजा भरतरी ठोकर कीधी विक्रमादित्य के, तो खून निकळिया माथा सूं। खूनां में होगो लथपथ विक्रम यूं, खूनां में होगो लथपथ विक्रम की देखो किस्मत। खूनां में होगो लथपथ रे विक्रम की देखो किस्मत। खूनां में होगो लथपथ विक्रम की देखो किस्मत। सिर फूट गयो, रब रूठ गयो, ईश्वर की अद्भुत माया। सिर फूट गयो, रब रूठ गयो, ईश्वर की अद्भुत माया। भाई की कत्ल करावा ने जिल्लाद चार बुलवाया। रंग ल्याओ खून में कपड़ा, पिंगला का कुछ हो मनड़ा। रंग ल्याओ खून में कपड़ा, पिंगला का कुछ हो मनड़ा। रंग ल्याओ खून में कपड़ा, खुश कर दो पिंगला का मनड़ा। ले जावो जंगल काट पीट, बैरी का करो सफाया। ले जावो जंगल काट पीट, बैरी का करो सफाया। हो भाई की कत्ल करावा ने जिल्लाद चार बुलवाया। तो महाराज सारी नगरी का लोग बाग रो रह्या छे, जण जण का आंख्यां में आंसू पड़ रह्या छे कि राजा बड़ी अन्याय कर दी। कुरलावे परजा सारी, राजा के बुरी बिचारी। कुरलावे परजा सारी रे, राजा के बुरी बिचारी। कुरलावे परजा सारी, राजा के बुरी बिचारी। मत मारो जी महाराज अंत, छोटा भाई मां जाया। मत मारो जी महाराज अंत, छोटा भाई मां जाया। भाई की कत्ल करावा ने जिल्लाद चार बुलवाया। लेगा जिल्लाद जंगल में, कर लियो कंवर ने बल में। लेगा जिल्लाद जंगल में, कर लियो कंवर ने बल में। लेगा जिल्लाद जंगल में, कर लियो कंवर ने बल में। विक्रम के ऊपर दया करी, आंसू जिल्लाद बहाया। विक्रम के ऊपर दया करी, आंसू जिल्लाद बहाया। भाई की कत्ल करावा ने जिल्लाद चार बुलवाया। तो महाराज, राजा भरतरी ने छोड़ और पूरी प्रजा ने मालूम छो पिंगला रानी को और अश्वपाल को। जिल्लादां ने भी मालूम छो ई बात को कि राजा बड़ी अन्याय कर दीनी। तो चारी जणा बैठ्या बैठ्या राय करे छे कि भाई, या न्याय छे कि अन्याय? कि बहुत बड़ी अन्याय छे, पाप का भागी आपां भी बणांला। तो कहो इन छोड़ छाड़ो फिर। तो साहब जिंदो ही छोड़ दियो कि महाराज, कोई बात की भी चिंता मत करो, थांका स्तर पर कोई भी तरह से थांको गुजर बिसर करता रो, और एक मृग ने मार और खूनां सूं कपड़ा रंग लिया कि ए बता देणा राजा ने, रानी ने भेज देणो। दी मती फेर गोविंदो, दियो छोड़ कंवर ने जिंदो। दी मती फेर गोविंदो, दियो छोड़ कंवर ने जिंदो। दी मती फेर गोविंदो, दियो छोड़ कंवर ने जिंदो। एक मृग मार खूनां का वस्त्र राजा ने समझाया। एक मृग मार खूनां का वस्त्र राजा ने समझाया रे, भाई की कत्ल करावा ने जिल्लाद चार बुलवाया। भगवान साय मत खेले, अब गांठ मत खींच कर दे ले। भगवान साईं मत खेले, अब गांठ खींच कर दे ले। भगवान साईं मत खेले, अब गांठ खींच कर दे ले। नारी ने नरक समान समझ अब जा गंगा में नहाया। नारी ने नरक समान समझ अब जा गंगा में नहाया। भाई की कत्ल करा बाने जिल्लाद चार बुलवाया, जिल्लाद चार बुलवाया। अंधो हो जावे सर्प अगर औरत की पड़ जा छाया। अरे भाई की कत्ल करा बाने जिल्लाद चार बुलवाया। बोलो शंकर भगवान की जय। तो जिंदो छोड़ दियो और एक मृग ने मार और खूना सूं कपड़ा रंग विक्रमादित्य का वा कपड़ा ने उतार लिया कि महाराज थांका स्तर के ऊपर रोते और मृग का खूना सूं कपड़ा रंग और राजा भरतरी ने संभळा दिया कि लियो महाराज, कत्ल कर दीजिए किसा का भाई। काली नागिन से भी खतरनाक या नारी औगण गारी रे, अंदर से खारी जहर मगर ऊपर से कितनी प्यारी। काली नागिन से भी खतरनाक या नारी औगण गारी रे, अंदर से खारी जहर मगर ऊपर से लगे प्यारी, अंदर से खारी जहर मगर ऊपर से लगे प्यारी। ओ काली नागिन से भी खतरनाक या नारी औगण गारी रे, अंदर से खारी जहर मगर ऊपर से लगे प्यारी, अंदर से खारी जहर मगर ऊपर से लगे प्यारी। छोड़ाया जिल्लाद जीवतो भाई विक्रमदीत, अर रयो बिखा में भटक, हुई एक कृषक जन सूं प्रीत। नित उठ करे खेत को काम राम जी, दीन्यू बणा भिखारी रे नारी। अंदर से खारी जहर मगर ऊपर से कितनी प्यारी। वो नित उठ करे खेत को काम राम जी, दीन्यू बणा भिखारी। अंदर से खारी जहर मगर ऊपर से लगे प्यारी, अंदर से खारी जहर मगर ऊपर से लगे प्यारी। तो विक्रमादित्य एक किसान कन जार रहबा लग जाए जे, किसान का खेत की देख रेख, साल संभाल यानी खेती बाड़ी को काम संभाल लियो, एक तरह से भिखारी हो गो। और अब बठीने नगरी के मायने एक ब्राह्मण भगवान को भक्त छो, बहुत दिना सूं तपस्या कर घर आयो ने, तो घरां का हाल बेहाल हो रहा जा। बी ब्राह्मण की ब्राह्मणी रोबा लागी कि पतिदेव महाराज, कुछ गृहस्थी जीवन को भी ज्ञान राखो। भगवान का भजन करबो तो खैर जरूरी हो जाए, लेकिन महाराज यां टाबरां ने मैं काई खिलाऊं, थे तो तपस्या करबा ने चले जाओ। एक ब्राह्मण की बात, भूख से बालक करे बिलाप, अर कही ब्राह्मणी बलम मांग कर भिक्षा ल्याओ आप। टाबर रोटी रोटी करे, रोज दुख पावे आत्मा म्हारी रे, अंदर से खारी जहर मगर ऊपर से कितनी प्यारी। वो टाबर रोटी रोटी करे, रोज दुख पावे आत्मा म्हारी रे, अंदर से खारी जहर मगर ऊपर से लगे प्यारी, अंदर से खारी जहर मगर ऊपर से लगे प्यारी। तो कहते महाराज, या गरीबी सहन कोनी हो री महाराज, टाबरां न मैं कांई खिलाऊं, ये रात दिन रोटी रोटी करता रहे महाराज। अच्छा तो के ले कोई बात की चिंता मत करे। ब्राह्मण भगवान को पक्को भगत छो, तो महाराज भगवान की तपस्या चालू कर दीनी, भगवान को ध्यान करे जे कि भगवान म्हारो संकट दूर करो। तो देखो बींकी तपस्या सूं एक वरुण देवता प्रकट हो जाए। भोर भई व्याकुल हो ब्राह्मण बैठ गयो बनखंड। काम क्रोध ने थाम राम धुन लगा ली प्रचंड। जद वरुण देव ने दियो अमर फल, मिटे गरीबी सारी रे, अंदर से खारी ढेर मगर ऊपर से कितनी प्यारी। जद वरुण देव ने दियो अमर फल, मिटे गरीबी सारी रे, अंदर से खारी ढेर मगर ऊपर से लगे प्यारी, अंदर से खारी ढेर मगर ऊपर से लगे प्यारी। तो बींकी तपस्या से, बीं ब्राह्मण की तपस्या सूं वरुण देवता प्रकट हो गयो, एक अमर फल दे जे कि ल्यो महाराज, यो अमर फल ल्यो, ईसूं थांकी गरीबी दूर हो जाएली महाराज। कोई अयां का प्राणी ने ले जार दीजो, ईंने खाबा से अमर हो जाएलो, और थाने मुंह मांगी रकम मिल जाएली महाराज, गरीबी दूर कर लीजो ईसूं। अमर फल सूं अमर होय नर विप्र फिकर दे त्याग, अर हो जावे धनमान रकम मुंह मांगी लीजे मांग। ब्राह्मण गयो राज दरबार, अरज राजा ने जाय गुजारी रे, अंदर से खारी जहर मगर ऊपर से कितनी प्यारी। काली नागिन से भी खतरनाक या नारी रोकणहारी, अंदर से खारी जहर मगर ऊपर से लगे प्यारी, अंदर से खारी जहर मगर ऊपर से लगे प्यारी। तो ब्राह्मण बीं अमर फल ने ले, ब्राह्मणी ने कह दीनी कि आज गरीबी दूर हो जाएली, अब मैं राजा कने जाऊं छूं, राजा भरतरी कने। तो साहब राजा भरतरी कने वो ब्राह्मण पूंच जाए छे कि ल्यो महाराज, यो अमर फल छे, ईंने खाबा से इंसान अमर हो जाए छे महाराज, और मैं गरीब छूं, जो म्हारी गरीबी दूर कर दो। अमर हो महाराज भरतरी, करूं अमर फल भेंट, अर मैं दुखियारो ब्राह्मण राजन, देवो गरीबी मेट। म्हारा बालक भूखा मरे, बामणी कांई करे बिचारी रे, अंदर से खारी जहर मगर ऊपर से कितनी प्यारी। ओ काली नागिन से भी खतरनाक या नारी रोकणहारी रे, अंदर से खारी जहर मगर ऊपर से लगे प्यारी, अंदर से खारी जहर मगर ऊपर से लगे प्यारी। तो साहब राजा भरतरी अमर फल ले लियो और कि एक अमर फल और ल्यार दे, जो दोन्यूं में राजा रानी अमर हो जावां दुनिया में। एक अमर फल मैं खा लूंलो और एक अमर फल रानी खा लेली। ब्राह्मण देखर कहे कि महाराज, वो तो भक्ति का प्रताप से वरुण देव दियो छे मने, और अयां कोनी मिले महाराज, कोई पेट को नहीं को। तो राजा मोकळो धनमाल दे दियो, ब्राह्मण की सारी गरीबी दूर हो गई। पिंगला रानी खातिर ल्या दे एक अमर फल और, अर भक्ति बल सूं वरुण देव ने फल दीन्यो कुछ होर। बामण हीरा पन्ना ले जा, दी माया की खोल पिटारी रे, अंदर से खारी जहर मगर ऊपर से कितनी प्यारी। अरे बामण हीरा पन्ना ले जा, दी माया की खोल टारी, अंदर से खारी जहर मगर ऊपर से लगे प्यारी रे, अंदर से खारी जहर मगर ऊपर से लगे प्यारी। राजा भरतरी ब्राह्मण की तो गरीबी दूर करी दीनी। बामण हीरा पन्ना ले जा दी माया की खोल भंडारी। और बठीने राजा अमर फल ले राणी पिंगला कन जाय छे के ले राणी, यो अमर फल छे, इने खाबा से अमर हो जाय। तो कहे, विधान तो एक जणा को ही छे, पण आधो आधो खा लेला, दोन जणा अमर हो जावाला। तो साहब अमर फल ने राणी ले लियो और बातां ही बातां के मांयने भुला दियो, भाई राजा ने कोनी खाबा द्यां आपां, और आपणा भी जिगरे ने द्याला, कुणने? अश्वपाल। गयो भरतरी महल बिठा ली पास पिंगला राणी, आज अमर फल खार अमर हो जावां दोन्यूं प्राणी। राणी दी प्रेम में भुलाय, आज आ गई यार की यारी रे, अंदर से, अंदर से खारी जहर मगर ऊपर से कितनी प्यारी। ओ राणी दी प्रेम ने भुलाय, आज आ गई यार की यारी रे, अंदर से खारी जहर मगर ऊपर से लगे प्यारी, अंदर से खारी जहर मगर ऊपर से लगे प्यारी। राजा भोळो छो, बातां ही बातां के मांयने भुला दियो और ही बातां लगा ली और भी अमर फल ने अश्वपाल ताईं मेल लियो पिंगला राणी। चालो सा, अश्वपाल से मुलाकात हुई ने, जणा कहे राजा ने अमर राखर काई करणो छे, तू अमर रह के जा अपने तो, तो यो अमर फल कहे तू खा लीजे जो अमर हो जाएलो। अश्वपाल विचार लगायो, राणी सूं प्रेम कोनी छो बीको, बीको प्रेम छो कमला सूं। अरे कहे आपां अमर होर काई कराला, आपणी कमला ने द्याला, वो तो ले चाल। बा भी बी नगरी में ही तो रेजी। अमर फल खा अश्वपाल, अब मत कर रंज मलाल। आंख चुका कर कोतवाल, झट लियो जेब में घाल। घोड़ा को कोतवाल छो वो अश्वपाल। अमर फल कमला ने समझायो, वा भी करगी खूब होशियारी रे, अंदर से खारी जहर मगर ऊपर से कितनी प्यारी। अमर फल कमला ने समझायो, वा भी करगी खूब होशियारी रे, अंदर से खारी जहर मगर ऊपर से लगे प्यारी, अंदर से खारी जहर मगर ऊपर से लगे प्यारी। चालो सा, अश्वपाल पिंगला राणी कन सूं भी अमर फल ने ले और कमला के पूंचगो साहब टनवर। कहे ले, तू यही समझेगा जे मन, जहाँ थारी खातर यो अमर फल लेर आई हूँ, अब तू दुनिया में अमर हो जाएली, ने खा जाजे। कमला भी अमर फल ने ले लियो रे, कहे आपां अमर होर काई कराला, अयां का धर्मात्मा राजा धरती के ऊपर कोनो। राजा भरतरी ने ले चालर द्याला यो अमर फल। देखो घूमतो घूमतो उल्टो ही राजा के जाए जो। तो साबा नाचवा गावाळी सी कमला। साज बाज सब लेकर कमला पूंच गई दरबार। अरे गीत सुणायो, नाच दिखायो, होगी जय जयकार। कमला कियो अमर फल भेंट भूप के होगी, खुशी हो गई भारी रे, अंदर से, अंदर से खारी जहर मगर ऊपर से कितनी प्यारी। ओ कमला कियो अमर फल भेंट भूप के, खुशी हो गई भारी रे, अंदर से खारी जहर मगर ऊपर से लगे प्यारी, अंदर से खारी जहर मगर ऊपर से लगे प्यारी। तो साहब, कमला राजा भरतरी ने वो अमर फल दे दियो। राजा राणी ने देखर कहे, ले राणी, दो गाय, एक दिन तो पहले तने ल्यार दियो ही जो अमर फल वो, और आज एक और मिलगो कहे। अबे तू अर मैं दोनी अमर हो जावाला, एक ने तू खा ले और एक ने मैं खा लूंला। जा लिया भी दूसरा ने भी हेर। एक थारो एक म्हारो राणी, हुया अमर फल दोय। दोन्यूं खावां संग आपणी अमर काया होय। जाणे कठे भूलगी मेल स्वामी, देख देख कर हारी रे, अंदर से खारी जहर मगर ऊपर से कितनी प्यारी। वो जाणे कठे भूलगी मेल स्वामी, देख देख कर हारी रे, अंदर से खारी जहर मगर ऊपर से लगे प्यारी, अंदर से खारी जहर मगर ऊपर से लगे प्यारी। राणी जूठे चारी में ने हेर हार जी के मैं तो पहली भी खूब हेर लियो और अबार भी खूब हेर लियो, जाणे कठे मेल र भूलगी जो मने तो वो लाद रियो ही कोनी। जणा राजा भरतरी भी कमला ने वापिस बुलावे, जके कमला, कोई एक अमर फल और ल्यार दे। कहे, हाँ, अरे नहीं कोई पेड़ पौधो बता, तने यो कठे मिल्यो जे? सही बता जो। कमला झूठ कोनी बोले जी, वा राजा भरतरी सूं प्रेम राखे जी, बीसूं दिल की बात छुपार कोनी राखे जी। कहे, महाराज, मैं कठे सूं ल्यार दी, मने तो असोपाल दियो जो। हाँ? असोपाल दियो जो। अब राजा समझ गो रो जो यो तो बो ही अमर फल छे। राजा भोळा भंडारी झट कमला ने बुलवाई, एक अमर फल और ल्यार दे महाराणी के ताई। फल यो असोपाल मने दीन्यो, कमला अपनी बात सुधारी रे, अंदर से खारी, अंदर से खारी, अंदर से खारी जहर मगर ऊपर से कितनी प्यारी। फल यो असोपाल मने दीन्यो, कमला अपनी बात सुधारी रे, अंदर से खारी जहर मगर ऊपर से लगे प्यारी, अंदर से खारी जहर मगर ऊपर से लगे प्यारी। लाल आंख हो गई भूप की, बदल गया झट तौर। अता पता कोई पेड़ बता या फल ल्या दे इक और। काया कोतवाल की कांपी, झट हो गई रात हंधियारी रे, अंदर से खारी जहर, अंदर से खारी जहर, मगर ऊपर से कितनी प्यारी। ये काया कोतवाल की कांपी, झट हो गई रात अंधियारी रे, अंदर से खारी जहर मगर ऊपर से लगे प्यारी, अंदर से खारी जहर मगर ऊपर से लगे प्यारी। तो साहब, कमला तो फिरी होयगी कि महाराज मने तो असोपाल दियो, जो तुरंत असोपाल ने बुला लियो। अरे कहे भाई, कहे यो अमर फल कठे सूं ल्यायो? कहे तो एक और ल्यार दे, नहीं कोई पेड़ बता कठे जे। तो साहब, चोर तो चोर ही वे जे, है ने? कित्ती दमची भी की जो साहब थर थर हालगो। कहे महाराज, मने जान से न मारो तो मैं बता दूं थाने। तो राजा धर्मात्मा राजा लोग जा जबान सूं खे दे जा ने, वींको पालन करे जा कि जा तने जान से कोनी मारूं, बता। कहे महाराज, मने तो राणी दी। अब समझ में आगी साहब, कुण की बात? राजा विक्रमादित्य की। भाई की बात आगी। अरे कहे आपणो भाई सही जो असोपाल ने कह दी। जान बख्श द्यो अन्नदाता, द्यूं सारी घटना खोल। दे जीवन को फिकर छोड़, अब बजा पोल को ढोल। नौकरी एडी से चोटी तक सारी दीनी बता बीमारी रे, अंदर से खारी जहर मगर ऊपर से कितनी प्यारी। वो नौकर एडी से चोटी तक सारी दीनी बता बीमारी रे, अंदर से खारी जहर मगर ऊपर से लगे प्यारी, अंदर से खारी जहर मगर ऊपर से लगे प्यारी। विक्रमराज कंवर के राणी पिंगला कलंक लगायो, अर नगर सेठ भी दुख दर्शायो, राणी को बहकायो। असोपाल सारी बात कही कि महाराज, या पिंगला राणी छे जो थांका भाई के झूठो कलंक लगायो जो महाराज, अर वो नगर को सेठ कह रियो जो बीने 9.25 करोड़ को हार दे, अर महाराज ईमान धर्म खुआ दियो बीने, अर महाराज बी राणी को ही बहकायोड़ो जो। और महाराज विक्रमादित्य सरका तो महाराज ई धरती के ऊपर होणा ही। विक्रम राज कंवर के राणी पिंगला कलंक लगायो, अर नगर सेठ भी दुख दर्शायो, राणी को बहकायो। झट महाराज हुयो बेहोश भाई, ज्यूं सीना बीच कटारी रे, अंदर से कारीगर मगर ऊपर से कितनी प्यारी। झट महाराज हुयो बेहोश भाई, ज्यूं सीना बीच कटारी रे, अंदर से कारीगर मगर ऊपर से लगे प्यारी, अंदर से कारीगर मगर ऊपर से लगे प्यारी। ऐसो जाल बिछावे त्रिया, सांच कदे ना बोले। अरे लट्टू होगा घणा लोगड़ा, घूघू बनकर डोले। यो भगवान साय पिस्तायो, अब भी अटकी पड़ी उधारी रे, अंदर से खारी जहर, अंदर से खारी जहर, मगर ऊपर से कितनी प्यारी। यो भगवान साय पिस्तायो, अब भी अटकी पड़ी उधारी रे, अंदर से खारी जहर, मगर ऊपर से लगे प्यारी, अंदर से खारी जहर, मगर ऊपर से लगे प्यारी। काली नागिन से भी खतरनाक या नारी हो गणगारी रे, अंदर से खारी जहर, मगर ऊपर से लगे प्यारी, अंदर से खारी जहर, मगर ऊपर से लगे प्यारी। बोलो महाराजा भरतरी की जय। तुम्हारा सारी पोल खुल गई। अर अब भाई याद आगो राजा विक्रमादित्य ने। अरे के या पिंगला झूठा ईमान धर्म खाकर कई प्रकार का षड्यंत्र करे अर आपणा भाई की कत्ल करा दीनी। तो साब राजा भरतरी बाई के वास्ते छाती माथा कूट रियो जे कि भगवान, बड़ी अन्याय होगी म्हारे से। तिरिया को मत करजो रे इतबार, तिरिया को मत करजो रे इतबार। म्हारा भाई ने मरवायो नार खुबार राजी। तिरिया को मत करजो रे इतबार, सफा झूठो राखे या व्यवहार। म्हारा भाई ने मरवायो नार खुबार राजी। तिरिया को मत करजो रे इतबार, सफा झूठो राखे या व्यवहार। म्हारा भाई ने मरवायो नार खुबार राजी। माँ का जाया ने दीन्यो मार, भाई ताई रोवे जार जार। म्हारा भाई ने मरवायो नार खुबार दादी। दियो माँ जाया ने मार, भाई ताई रोवे जार जार। म्हारा भाई ने मरवायो नार खुबार दादी। हाँ, तिरिया को मत करजो रे इतबार, सफा झूठो राखे या व्यवहार। म्हारा भाई ने मरवायो नार खुबार दादी। बाई जैसो होणो ना दिलदार, कोनी ऐसो दुनिया में यार। म्हारा भाई ने मरवायो नार खुबार दादी। भाई जैसो होणो ना दिलदार, ऐसो कोनी दुनिया में यार। म्हारा भाई ने मरवायो नार खुबार दादी। आहा, राणी म्हारी निकली बेकारिया, ईमान झूठो खार। बदकार, या ईमान झूठो खार। मारा बांझ ने मरवायो नार कुमार जाति। आ भाई बिन सूनो दरबार, मारो जीणो छे धिकार। मारा भाई ने मरवायो नार कुमार जाति। भाई बिन सूनो दरबार, मारो जीणो छे धिकार। मारा भाई ने मरवायो नार कुमार जाति। प्राण मारा काढ ले रे करतार, झूठो तिरिया को प्यार, भाई ने मरवायो नार कुमार जाति। प्राण मारा काढ ले रे करतार, झूठो तिरिया को प्यार, भाई ने मरवायो नार कुमार जाति। हाँ, भाई मारो समझायो हर बार, को न मानी दियो फटकार, भाई ने मरवायो नार कुमार जाति। भाई मारो समझायो हर बार, को न मानी दीनी मैं फटकार, भाई ने मरवायो नार कुमार जाति। सुण सुण बनिया का समाचार, होगा आर का पार, भाई ने मरवायो नार कुमार जाति। मारा भाई ने मरवायो नार कुमार जाति। राणी थारो जाजो सत्यानाश, भाई ने बतायो बदमाश। अज भाई ने मरवायो नार कुमार जाति। राजा भूल्यो होश हवास, भागर नौकर आया पास। भाई ने मरवायो नार कुमार जाति। भाई ने मरवायो नार कुमार जाति। हाँ, भाई भाई राजा रयो छे पुकार, नगरी में मचगो हाहाकार। मारा भाई ने मरवायो नार कुमार जाति। धड़ से ल्यो रे शीश उतार, ठाओ जिला दो तलवार। मारा भाई ने मरवायो नार कुमार जाति। खे भगवान साई छंद गार, सतगुरु जी ने शीश निवार। मारा भाई ने मरवायो नार कुमार जाति। मारा भाई ने मरवायो नार कुमार जाति। बोलो महाराजा भरतरी की जय।